जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है भारती देवांगन ब्लॉग में एक नए वीडियो के साथ। और आज ब्लॉग के शुरुआत मैं ह दोपहर में करत हूँ संगवारी हो, लगभग 1 बजे के आसपास करत हूँ मैं ह ब्लॉग के शुरुआत। बाड़ी साइड आ हूँ, ओ साइड मशीन चलत हे ना, धागा भरत हे तो आवाज़ आथे, और मम्मी भी कपड़ा बुनत हे तो आवाज़ आथे, ओकर वजह से बाड़ी साइड आ हूँ। आप मन ला लगत भी होही कि घर में वीडियो नहीं बनाए, बाड़ी साइड जाके वीडियो बनाथे ऐसे करके, तो आवाज़ ही ना, ओकर वजह से मैं बनात हूँ वीडियो ला। और ना सुबह से हमन बिजी रहे हवन, मम्मी मन ह अपन काम में बिजी रहिस, हमन भाभी के साथ कपड़ा सिलाई में बिजी रहेन, ओकर वजह से वीडियो नहीं बना पाए रहे हूँ। तो अभी वीडियो बनात हूँ दोपहर में। तो जैसे कि कल बोले रहे हूँ कि कल मतलब बोले रहे हूँ वीडियो में कि मोर पति देव ह शादी से पहले जो गिफ्ट दे रहिस हे ओला दिखाऊँ ऐसे करके। तो बिना स्किप करे लास्ट तक देखो संगवारी हो, और जेमन सब्सक्राइब नहीं करे हो तेमन जल्द से जल्द सब्सक्राइब करहू, लाइक करहू, शेयर करहू और कमेंट जरूर करहू। तो मैं लास्ट में दिखाहूँ कि मोर पति देव ह का गिफ्ट दे रहिस, ओ मन ला आप मन से शेयर करहूँ मैं ह। तो ब्लॉग में बने रहू संगवारी हो। और आज के मौसम कैसे है आप मन के साइड, तो कमेंट करके बताहू। आज थोड़ा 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 पानी भी गिरत हे और मौसम एकदम खराब, एकदम बदल हेवे। तो आगे ब्लॉग में बने रहो, आगे का का होही ओला दिखलाहूँ आप मन ला। अभी तो फिलहाल मैं खाना खाहूँ, तो मिलथन खाना खा के। तो संगवारी हो, यही मशीन हरे जो में धागा भरथे। जेकर यहाँ कपड़ा बुनथे ना, ओमन ला पता होही, यही में धागा भरथे। देखो बड़े मन ह धागा भरत हे। तो संगवारी हो, मोला माफ़ी भी दो कि ना मैं अच्छा से वीडियो यहाँ में नहीं बना पात हूँ, थोड़ा थोड़ा ही बनात हूँ, कुछ कुछ ज़्यादा नहीं बनात हूँ। मतलब डेली रूटीन का होथे ओला भी नहीं बतात हूँ कि ये करत हूँ, वो करत हूँ। वहाँ जैसे बतात हूँ ना, वहाँ बिल्कुल भी नहीं बतात हूँ, काबर कि ना यहाँ लाइट भी कम हेवे और काम वाम भी करत रहथे, तो डिस्टर्ब करना अच्छा नहीं है। ओकर वजह से ना मैं अच्छा से वीडियो नहीं बनात हूँ, ओकर लिए माफ़ी दूँ। और वहाँ जाके मैं तो डेली ब्लॉग बनाहूँ, मतलब अपन मम्मी के साथ, सास के साथ बनाहूँ वीडियो और अपन हस्बैंड के साथ बनाहूँ। तो आगे ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, ये दे गणेश भगवान जो फोटो फ्रेम में टाइप में हेवे, एला ना मोला सगा एक टाइम गिफ्ट करे रहिस हे। जब अंगूठी पहनाथे ओकर बाद एक दूसरा गिफ्ट देथे ना, वही टाइम दे रहिस हे। और ये पूजा रूम हरे, देख सकथो आप मन ह। तो संगवारी हो, मोर हस्बैंड ह शादी से पहले मोला का गिफ्ट दे रहिस, ओला दिखात हूँ आप मन ला। मतलब ना, शादी से पहले हमन ज़्यादा तो घूमे नहीं गे रहेन, बट एक ही बार बस ना बालोद आ रहिस, वो भी काम से आ रहिस, हमन ला मतलब एक्स्ट्रा ऐसे कुछ काम नहीं है तो घूमे जा वैसे वाला नहीं गे रहे हन। वो आए रहिस हवे, मतलब अपन कुछ पंजीयन कराए बर कलेक्ट्रेट आए रहिस हे, तो फिर मैं भी कॉलेज गे रहेंव वही साइड, तो फिर वही बालोद में थोड़ा से मतलब आधा एक घंटा वही गार्डन में मिले रहे हन। तो ओकर बाद मोर फ्रेंड रथे, मतलब ओकर बुआ के बेटी रत्ना, ओकर से मिले ल गे रहेन, वो भी कपड़ा दुकान में काम करत रहिस हे सुमित बाजार में, तो वहीं गे रहे हन। तो मोर बर सूट ले रहिस हे, वहीं पसंद आ गे रहिस, तो मोर बर सूट ले रहिस हे, ओला दिखात हूँ आप मन ला, बैक कैमरा से दिखात हूँ संगवारी हो, काबर कि भाभी भी काम करत हे, तो फिर मोबाइल पकड़ैया कोई नहीं है, ऐसे रखे वखे के जगह कुछ नहीं है, ओकर वजह से बैक कैमरा से दिखात हूँ। और कमेंट भी करहू, अगर फोटो मोर पास होही ना, तो आप मन से शेयर करहूँ संगवारी हो, दिखलाहूँ। तो फिर दिखात हूँ कपड़ा ला। ए संगवारी हो, ये ग्रे कलर के हे ना सूट, ये ला ले रहिस हावे, रखा है, ओकर वजह से थोड़ा सा मुड़े मुड़े टाइप के दिखत हेवे। बहुत अच्छा लगत रहिस हे, दिखलात हूँ पूरा। तो संगवारी हो, ये दे ग्रे कलर के हेवे, यही हरे जो सूट ला मोला लेके दे रहिस हावे, देख सकथो ये दे, पहने के बाद बहुत ही अच्छा लगथे। तो यही हरे, और एक ठो और दे रहिस हेवे, ओला दिखलात हूँ। और ये एक हरे जो नेवी ब्लू में हेवे, और ये दे मतलब का वर्क लगे हेवे, बहुत ही प्यारा लगत हे वर्क ह। ये लॉन्ग हे पूरा सूट ह, यही वाला दे रहिस हे, दोनों दे रहिस हेवे, देख सकथो। तो संगवारी हो, कैसे लगिस हे सूट हा, कमेंट जरूर करहू। और जो फर्स्ट दिखा रहे हूँ ना, जो गणेश भगवान के मतलब फ्रेम में टाइप में हेवे, वो मूर्ति टाइप के हे, लेकिन वो फ्रेम में है, फोटो फ्रेम में ऐसी हेवे, बहुत से बड़े से हेवे वो। ओला ना मोला सगाई में मतलब जितना टाइम अंगूठी वगैरह पहनाथे, ओकर बाद गिफ्ट वगैरह देथे ना एक दूसरे ला, वो टाइम में मोला दे रहिस हे वो हा गिफ्ट। मोला कपड़ा दे रहे हूँ, कपड़ा और घड़ी गिफ्ट कर रहे हूँ, और मोला वही गिफ्ट कर रहिस हे वो हा। एकर साथ ना मोला हेडफोन भी गिफ्ट कर रहिस हे, मोर पास हेडफोन नहीं रहिस हे वे, और ऐसे वाला रहिस हे वे, तो वो वाला ना मतलब जो ब्लूटूथ वाला कनेक्ट करे वाला होथे ना, वो वाला हेडफोन भी दे रहिस हे मोला वहाँ। तो ज़्यादा कुछ नहीं रहिस हे, और फोटो होही तो जरूर शेयर करूँ संगवारी हो। तो आज के वीडियो ला एंड करत हूँ मैं हा। कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू, कमेंट जरूर करहू। और पसंद आ जाही तो भर भर के लाइक करहू संगवारी हो, और नया हो सब्सक्राइब जरूर करहू, शेयर कर दूहू। और तो आज की वीडियो इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।